ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म आयोजित समारोह म छत्तीसगढ़ के हीराबाई झरेका बघेल ला राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार ले सम्मानित करिन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर के तेलीबांधा तालाब परिसर म स्वदेशी संकल्प यात्रा ला झंडा दिखा के रवाना करिन। अउ शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस म काली सोनाखान गांव म राखे जाही कार्यक्रम। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली के विज्ञान भवन म राखे गे कार्यक्रम बछर 2023 अउ 2024 बर राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार दीन। एमा छत्तीसगढ़ के सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के शिल्पकार हीराबाई झरेका बघेल घलो शामिल हे। धातु शिल्प म सुग्घर योगदान बर राष्ट्रपति ह ओमन ला बछर 2023 के राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार ले सम्मानित करिन। राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार 2023 प्रदान किया जा रहा है धातु कार्य की श्रेणी के लिए सुश्री हीराबाई झरेका बघेल, सारंगढ़, छत्तीसगढ़ से। यह सम्मान उत्कृष्ट घंटा धातु शिल्पकला के लिए प्रदान किया जा रहा है। ए मौका म राष्ट्रपति ह कहिन हे कि कला ह लोगन मन ला आने-आने संस्कृति अउ एक दूसर ले जोड़थे। ओमन कहिन हे कि हस्तशिल्प के क्षेत्र म 68 प्रतिशत माईलोगिन काम करत हे। ओमन कहिन हे कि ये क्षेत्र के विकास ले माईलोगिन मन के सशक्तिकरण घलो होही। इनाम मिले म आकाशवाणी समाचार ले गोठ बात करत हीराबाई झरेका बघेल ह खुशी जतइन। भारत सरकार के द्वारा से अवार्ड पा चुके हमें, बहुत खुशी है मोला। 2011-12 में मोला सम्मान भी करिन हे रायपुर से, स्टेट अवार्ड भी पा चुके हमें। तो मोला कम से कम 12 साल से मैं, काबर मोर मम्मी पापा वही काम करत रहिन, फिर के बाद में ससुराल में भी यही काम चलत रहिस, ससुराल में भी यही काम करत रहेन, तो अच्छा लागत है मोला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कहिन हे कि शिल्पकार हीराबाई झरेका बघेल के पुरस्कृत होना छत्तीसगढ़ बर गर्व के बात आय। श्री साय ह कहिन हे कि सारंगढ़ जिला के बैगनडीह गांव के शिल्पकार ह अपन अनूठा धातु कला ले देश भर म छत्तीसगढ़ के पहिचान ल नवा ऊंचाई दे हे। केंद्र सरकार ह वामपंथ उग्रवाद ल कतई बर्दाश्त नइ करे के नीति अपनाए हे अउ अवइया बछर मार्च महीना तक एला खतम करे के लक्ष्य राखे हे। लोकसभा म प्रश्नकाल के दौरान पूरक प्रश्न के उत्तर म केंद्रीय गृह राज्य मंत्री नित्यानंद राय ह कहिन हे कि केंद्र सरकार ह ये समस्या ल समाप्त करे बर राज्य सरकार के संग मिल के काम करत हे। ओमन कहिन हे कि वामपंथ उग्रवाद ह न तो देश के संविधान म अउ न ही लोकतंत्र म विश्वास राखथे। श्री राय ह कहिन हे कि बछर 2004 ले बछर 2014 के बीच वामपंथ उग्रवाद के 16,000 ले जादा घटना होए हे, जउन पाछू 10 बछर म घट के करीबन 7000 रहि गे हे। राज्यपाल रमेन डेका ह बस्तर स्थित शहीद महेंद्र कर्मा विश्वविद्यालय के जमीन म अवैध कब्जा अउ आने निर्माण काम करे जात ला गंभीरता ले लेवत एमा कार्रवाई करे के निर्देश दीन हे। ये बारे म काली राज्यपाल ह लोक भवन म मुख्य सचिव ले गोठबात करिन अउ कहिन हे कि विश्वविद्यालय के भुइयां म अवैध निर्माण हटाए के संगे संग ओला पहिली असन विश्वविद्यालय के अधिकार क्षेत्र म सुरक्षित राखे जाए। उहें, राज्यपाल ह रायपुर कलेक्टर गौरव सिंह ले गोठबात करत कहिन हे कि स्वतंत्रता सेनानी अउ देश के रक्षा म अपन जीवन समर्पित करइया पूर्व सैनिक मन के सुरता ल घलो संरक्षित करे बर कार्रवाई करे जाए। ओमन स्वतंत्रता सेनानी रामकृष्ण तिवारी के उल्लेख करिन। ओमन आजादी के आंदोलन म परिवार समेत अपन सब कुछ बलिदान कर दे रिहिन। राज्यपाल ह उंखर ले जुड़े अभिलेख अउ विरासत ल संरक्षित राखे के निर्देश दीन। श्री डेका ह रायपुर म अइसन जगह के चिन्हारी करके ओला स्मारक, सूचना पट या मेमोरियल गैलरी के रूप म संरक्षित करे बर कहिन हे। मतदाता सूची के विशेष गहन पुनरीक्षण अभियान, एसआईआर, के तहत अब तक प्रदेश म 2 करोड़ 12 लाख 7 हजार ले जादा गणना प्रपत्र मन के डिजिटलीकरण करे जा चुके हे, जउन ह कुल प्राप्त गणना प्रपत्र के 99.89 प्रतिशत हवय। इही बीच, महासमुंद कलेक्टर विनय कुमार लंघेह ह बतइन हे कि जिला म 99 प्रतिशत ले जादा गणना प्रपत्र मन ल बांटे जा चुके हे। ओमन बतइन हे कि 8,66,000 ले जादा गणना प्रपत्र के डिजिटलीकरण करे गे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। शहीद वीर नारायण सिंह के काली शहादत दिवस हरय। ओमन गरीब, किसान अउ आदिवासी मन ला एकजुट करिन अउ अंग्रेज मन के खिलाफ लड़ाई लड़े रिहिन। ओमन ला छत्तीसगढ़ के पहिली स्वतंत्रता संग्राम सेनानी माने जाथे। ए मौका म काली 10 दिसंबर के बलौदाबाजार जिला के सोनाखान गांव म कार्यक्रम के आयोजन करे जाही। ये कार्यक्रम म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के शामिल होए के संभावना हे। State bank of India foundation डहार ले एसबीआई सम्मान कार्यक्रम चलाए जावत हे। एमा राष्ट्रीय नायक मन ला श्रद्धांजलि स्वरूप उंखर पैतृक गांव या फिर उंखर गृह नगर म कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व, सीएसआर, के तहत विकासात्मक गतिविधि संचालित करे जात हे। एसबीआई फाउंडेशन ह सोनाखान गांव म ये कार्यक्रम के तहत बुनियादी सुविधा, स्कूल, आंगनबाड़ी के विकास के संगे संग शहीद वीर नारायण सिंह युवा प्रशिक्षण केंद्र घलो स्थापित करे हे। ये केंद्र म स्थानीय युवा मन ल सेना म भर्ती बर प्रशिक्षण दे जावत हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर के तेलीबांधा तालाब परिसर म स्वदेशी संकल्प यात्रा ल झंडा दिखा के रवाना करिन। ये यात्रा के आयोजन Confederation of All India Traders, CAT, अउ स्वदेशी जागरण मंच डहार ले करे जावत हे। ये मौका म श्री साव ह बाइक रैली म घलो शामिल होइन अउ ओमन रायपुर वासी मन ले स्वदेशी वस्तु ल अपनाए के अपील करे के संगे संग कहिन हे कि स्वदेशी के माध्यम ले छत्तीसगढ़ अउ देश ल आत्मनिर्भर बनाए जा सकत हे। प्रदेश म 22 दिन तक चलइया स्वदेशी संकल्प यात्रा के उद्देश्य घर-घर स्वदेशी के संदेश पहुंचाना आय। स्वास्थ्य सेवा के क्षेत्र म सुग्घर काम बर डॉक्टर मन ल कवर्धा म राखे गे समारोह म सम्मानित करे गिस। ये कार्यक्रम म जिला अस्पताल अउ प्राइवेट अस्पताल के डॉक्टर मन ह मौजूद रिहिन। समारोह के माई पहुना उप मुख्यमंत्री विजय शर्मा रिहिन। ओमन जिला के सुदूर वनांचल म स्वास्थ्य शिविर लगा के लोगन मन के सेवा करइया डॉक्टर मन ल सम्मानित करिन। उप मुख्यमंत्री ह बताइन हे कि अवइया 11 दिसंबर के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कवर्धा मेडिकल कॉलेज के शिलान्यास करही। मुख्य सचिव विकासशील ह आज मंत्रालय म राज्य सरकार के आने-आने योजना मन के समीक्षा करिन। ओमन सचिव मन ल अपन-अपन विभाग बर अवइया 3 बछर के कार्य योजना तैयार करे के निर्देश दीन। मुख्य सचिव ह कहिन हे कि राज्य सरकार के उद्देश्य जनता के हित म काम करना हे। बइठका म बछर 2025-26 के बजट म शामिल नवा मद प्रस्ताव, योजना अउ निर्माण काम के प्रगति के मूल्यांकन करे गिस। एखर संगे संग मुख्य सचिव ह आधार सक्षम बायोमेट्रिक उपस्थिति प्रणाली ल विभाग म सुग्घर ढंग ले लागू करे, ई-ऑफिस मन ल संचालनालय के संगे संग जिला स्तर म घलो अवइया बछर म बने ढंग ले सरलग रूप ले संचालित करे के निर्देश दीन। जांजगीर चांपा जिला के बहराडीह स्थित किसान स्कूल म काली 10 दिसंबर के राज्य स्तरीय भाजी महोत्सव के आयोजन करे जाही। महोत्सव के दौरान 60 ले जादा किसम के भाजी मन के प्रदर्शनी लगाए जाही। महोत्सव के दौरान भाजी प्रतियोगिता घलो होही, जेमा 10 भाजी दीदी मन के सम्मान करे जाही। माईलोगिन मन डहार ले स्टॉल लगा के भाजी ले बने किसम-किसम के व्यंजन के प्रदर्शन घलो करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज नई दिल्ली म आयोजित समारोह म छत्तीसगढ़ के हीराबाई झरेका बघेल ल राष्ट्रीय हस्तशिल्प पुरस्कार ले सम्मानित करिन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह आज रायपुर के तेलीबांधा तालाब परिसर म स्वदेशी संकल्प यात्रा ल झंडा दिखा के रवाना करिन अउ शहीद वीर नारायण सिंह के शहादत दिवस म काली सोनाखान गांव म राखे जाही कार्यक्रम। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।